चौकी पर हो नहीं के चौकी पर हो नहीं के सही से मिलनवा बलम के बांगुर बाबे बलम के बांगुर बाबे बलम के बांगुर बाबे बलम के बांगुर बाबे और ये हमारा पूर्वांचल के डायरेक्टर साहब बड़े भाई हमारे संतोष भाई और अशोक भाई अरे ठीक है 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद चौकी पर खाते नहीं के सही से मिलनवा बलम के बांगुर बाबे लनवा बलम के बांगुर बाबे लनवा बलम के बांगुर बाबे बलम के बांगुर बाबे लनवा हरे राजा के बांगुर बाबे लनवा राजा के बांगुर बाबे लनवा राजा के बांगुर बाबे बुल्ले आवारा भैया हमरे नहीं ना जे करी फरमाइशिया रहे 51 रुपया बहुत बहुत धन्यवाद देखा राकेश चाचा हाँ एक देवर भौजाई के चलते कुल देवर भौजाई बदनाम है वाह अरे बतियत बड़ा नीके बोला हाँ कहो हाँ गाना रे कि पतिया नथिया पटना बा वाह तो देवरा डोरी चटना बा वाह कहे घरे आइबा जे बलम ना बहेरवा से हाँ तो दिलवा लगा ले करियवा देवरवा से वाह इस वजह सब परदेश ना जाता जब फिर गाना आई कि देवर जब खूबसूरत बा वाह तब बतार की कवन जरूरत बा तब से हमारे पापा देवरन के ऊपर भरोसे करब बंद कर दे आहा देखो पहुंचा मत नहीं तो पिचकारी लेके तू टहरत रहे पापा हमार डंडा लेके खड़ा हो जाए हाँ उनका डंडा देखा चलबे पर आए दुल्ही कहे भाई बाटे बड़ी तीर छोल देवारा अरे भाई बाटे बड़ी तीर छोल देवारा रोजा रात में पढ़ावेला भूगोल देवारा एतने नहीं औ सुना दुनिया बतावे गोल गोल देवारा दुनिया बतावे गोल गोल देवारा दुनिया बतावे गोल गोल देवारा रोजा रात में पढ़ावेला भूगोल देवारा एक छोट सा विराम हमारी तरफ से आप लोग